పాడ్కాష్ ఉంటున్న శ్రోతలందరికీ నమస్కారము నా పేరు కోట ఇందిరాదేవి ఈ వారం గణపతి మీద ముత్తుస్వామి దీక్షితులు వారి కీర్తన ఒకటి కళ్యాణి రాగంలో పాడు వినిపిస్తాను గణపతే

Mahama Mahamate. Mahamati hey, hey, hey. Animaaj Prada Animaaj Prada ằn अणिमाज्चयस्टयस्वरियः प्रध गुरु गुगधूजित उबरwa अणिमाज्चयस्वरिय प्रध गुरु गुगधूजित गुगधुचित आवरा गणापधे मान्हार इढुजित मान्हार मणपते मह मते सोम सूर्य नेत्र सोम सूर्य नेत्र सदा शिवानन्दत्र सोमसूर्य अग्निनेत्र सदा शिवानन्द वत्र वामदेवादे वत्र वामदेवादिवरिज गम्भीरगात्रं पामदेवारिवत्रवारिज गम्भीरगात्रं हिमाद्रीसुतामोद हिरण्यमयपीठस्थितं हिमाद्रीसुतामोद हिरण्यमयपीठस्थित पामरपण्डितनुतपदपाकजासनाराधितं हिमाद्रीसुता मोद हिरणमयपीठस्थित पामरपण्डितं नृतपद पङ्कजासनाराधितं गणपते मामते हिमाद्रीसुता मोद हिरण्यमयपीठस्थित पामरपण्डित नृतपद पङ्कजासन गणपते ௌ குமார மாதே மண மத்தே தேங்க் யூ మోహనవాణి తెలుగు పాడ్కాస్ట్ ఛానల్ ని లైక్ షేర్ సబ్స్క్రైబ్ చేయండి ప్రక్కనున్న గంటను మ్రోగించండి